तू इतना लेट से काहे आइलू? अरे मैडम जी आप देखो की रहला वही से लेट हो गईला। अंकल जी आए रहिए देखे हमार शादी होता। तोर शादी होता? ठीक बात जो पढ़े। ठीक बा मैडम। ठीक है। अरे बाल विवाह के मामला बा, ये शादी हम होखे ना दे। अरे बेचाई कबाड़ी आटल सीटल कॉपी बेची, कुर्सी टूटल होकर बेची, अखबार बेची, सब कुछ बेची। कबाड़ी, अरे कबाड़ी एक कबाड़ वाला। हाँ? तनी रुके। हाँ रुकी रुकी रुकी। ले जाओ, जल्दी आओ, आओ। भाई देखी ना अच्छा कितना के पड़ जाए। भाई कर पे दे देखो तनी दू रुपया पीस पड़ी पड़ा भाइयों को 5 रुपया के। हाँ और 2 रुपया, भाई बड़का तो 5 रुपया कहता 1 रुपया। हाँ अब रात हम दूसरा जगह बेच एक बेच अच्छा चलो चलो इसको निकल लिए चलो सब मिला के धरो धरो रहुआ 25 रुपया भाई। कितने तनी 25 रुपया है। हाँ हाँ एक बोरा है घर के बाद 25 रुपया दे। हाँ 100 रुपया दे दी। 100 को बात रे बोल तो 300 300 बाप रे 300 का बा भाई 50 रुपया दे देबे मत दो ना तो बोलो हैं। और 50 रुपया हाँ हाँ कितना है डिब्बा बस 50 अरे रुपया। हाँ 50 रुपया का बा ई मड़ुआ के भाव बेच जाई। चलो चलो पैसा लो। अरे दे दी तू 300 दे दी। 300 के बा है नया रही तो वो ना 300 में है पैसा लो। बत्तियां मानी है 50 रुपया। ले लो का बाबूजी आ गई? हाँ ए बाबूजी फुआ आइल बड़ी। हैं फुआ आइल बड़ी। तो पुआल बिया हाँ बाबूजी चल तो चल चलो। जी भैया हाँ प्रणाम भैया। बात बरे बबनी ना फोन कली ना कोनो संदेश सा बताओ एक भाई का बतवा का करे लिया अरे बात बतबे तो आइल बानी। का मीरवा खातिर रिश्ता लेके आइल बानी। बड़ा बढ़िया उ रिश्ता बाटे। रिश्ता हाँ एकरा बियाह के बुझबो ना करेला तू। तोर दिमाग खराब हो गेल बा हैं रे अभी 7 साल के हमार बेटी भइल अते कहत रिश्ता लेके आइल बे रिश्ता लेके आइल बनी बताओ 7 साल के बात करत रह। अरे एकरे खान अपनियो कर हनी सन 7 साल के तबे अपनियो के बियाह हो गई। तोहरो हो गइल हमरो हो गइल आ का बिगड़ गइल बा। सब ठीके ठाक बढ़िया चलता। अरे वो एगो जमाना रहे जवन की हमार तहार शादी हो गइल बाबूजी पढ़ल लिखल ना रहले। ए बहराज ए युग में 18 साल के बादे लड़किन के शादी होता। अगर शादी एकर करावल जाता अगर पुलिस प्रशासन के पता चल गई तो हमनी के सब जना के जेल में जाए के पड़ी समझलू। अरे कुछ ना होई। सुन ई रिश्ता बड़ा बढ़िया बा आ तनको दान दहेज देवे के ना पड़ी। एकदम मंगनी बियाह करे खातिर तो यार बड़सन बात मान जा बियाहवा के एकरा। आ ना तो बाद में हमरा के मत कहियो कि रे बबनी शादी लगा दे। हम नहीं जानत कुछ ऊंच नीच हो जाए तो सही समय पर बियाह शादी क के हटावे के चाहिए टेंशन। कुछ समझ में नहीं कहत कि का करे। बोला सोचत का बड़ा। अरे शादी मंगनी हो जाई है तू ओकर टेंशन तनको मतलब ओकनी के एगो फूटी कौड़ी जौन कहाला नु उहो ओकनी के ना चाही। आ सुना हम ओकनी के काल्हे बोला के लियावत तनी तूहू अपना आँखी से देख लिह। आ बाद में नानू कहब कि हैसन करा देलस होइसन करा देलस। हाँ बात तो सही कहत रही लड़कवा के बोला के लिए देख लेम हम हूँ हैं। ठीक बा तो हम जा तनी समय पे पहुँच जाएम जाके बात विचार करम तो ठीक रही। हाँ ठीक ठीक बा अबे जा तनी हम। जो जो ठीक बा ठीक से रहिए लो। हाँ ठीक बा चलो बबू चल बबनी ते कहाँ जाते बाबूजी हम पढ़े जाते नहीं। बबनी देखो अब तारा पढ़े गईला के जरूरत नहीं है। का है बाबूजी? देखो बबनी अब तहार 2 दिन शेष बात तहार शादी होके शादी हो गईला के बाद पढ़ल ना जाइए। बाबूजी हमार शादी है तब पढ़े ना। ना बबनी शादी भइला के बाद कौनो लड़की पढ़े लिसे ना तू जा घर पढ़े नहीं के जा। ठीक है बाबूजी अभी हमार पढ़े के मन करता।
अरे कह देनी नू कि शादी हो जाई ओकर बाद पढ़ल जाला ना। अब 2 दिन मात्र बाकी बा। चलो ए बाबू तारा खातिर हम इतना सुंदर लड़की देखले बानी कि तारा देखते पसंद ना जाई, देखते रह जाइबा। आ सुन ना तनी गोड़वा सीधा करके चल ना दे भैया हमर देखियन तो कहन कैसन लड़का खोज देले। चल तनी ठीक से। ए भैया बैठो बैठो भैया। अब उनी अरे आओ। प्रणाम। रे बोल हे बे का हो बोलो ना। बैठो बाबू आराम से। हाँ ठीक। बोली बता लइकवा के बापुआ के बोला के लिए लिया और लइकवा के ना बोला लिया और लइकवा के हम ना दिखल रही। अरे इहे लइकवा हटे का हो इहे हो। देखो ना कितना सुंदर लागता। तो दिमाग खराब हो गइल बा हैं। हमार बेटी 8-7 साल की बोले बिया अते 45 साल के बूढ़ा के लेके कह तरीके से शादी करे के ये लइकवा हो। दिमाग हमार नइखे खराब होल, दिमाग तो तहार खराब हो गइल बा। तारा दिमाग में भूसा भरल बा, भूसा। पैसा 3 आ निमन के बीन। इतना सुंदर लड़का कहाँ मिली हो बताओ। बिना दान दहेज ले ले बियाह करता। लड़कवो तारा निमन चाहिए आ दहेजुओ ना दिया तब ठीक बा। हम उनकरा से कह देतनी कि चल बाबू अपन देखत रहिया, बाद में हमरा के मत कहिया कि कोनो लड़का देख लड़का देख। अरे रुक रुक अब का भाई ठीक बा जाके कह दे कि मंदिर में कल शादी है। ठीक बा ठीक बा। चलो बतिया बोल लिया, देख लिया बोलवा के कि कैसन बा। चल चल चलो ए भैया तब लड़का तारा पसंद बाड़न नु। हाँ लड़का पसंद बा। बबनी ए मीरा का बाबूजी? ना तो खुश रह बाबू खुश रह। जाओ नहीं खाना खा हो जा। चलो खाना खा चल। हाँ हाँ चलो चलो बाबू चलो ठीक। ए मीरा इतना दिन से पढ़े का नहीं खुआ थो मीरा। मैडम जी प्रणाम मैडम जी। अरे ई तू का पहन ले बड़ू और तू दुल्हन के भेष में। हाँ मैडम जी आज हमार शादी हो खेलन बा वही से हम दुल्हन बनल बानी। तहर शादी होखे वाला बा तने अपने बाबूजी के बुलाइबो। ए बाबूजी फुआ नाम लो। प्रणाम मैडम। प्रणाम प्रणाम प्रणाम। प्रणाम। रेवलो ई का करता नी लो इतना कम उम्र में मीरा के शादी करता नी लो ई गैर कानूनी बा। ई रुआ का कहता नहीं। अरे हमहू 7 वर्ष के रहनी तबे हमार माई या बाबूजी हमार शादी कर दहली। जब भई रहे तब ना। अब जमाना बदल गइल बा अब ऐसा ना होई रउआ लो बदली लो अपन सोच। ए मैडम जी ई हमनी के घर के मामला बा। रउआ एमे आपन टांग मत अड़ाई, चुपचाप चल जाइए जैसे है। जात तो बानी बाकी ई शादी हम होखे ना देम। सुन ली लो। होई देखो ए भैया होई देखो ये वार्निंग आई धमकी देके जाती है। का बोल देला से बुझ। टेंशन हैला कोई जरूरत नहीं के। चलो बम्मी के तैयारी कर जाओ सामान वामान लेके चल जाओ। चल बम्मी अब चल। फोन करो बाबू के हुआ जास। अरे दुल्हा आवते बाड़न हाँ। तू चिंता मत कर हम चलो, फोन कपड़ा- कर देले कपड़ा बानी। ऊपर- हाँ चल बम्मी चल चली। टेंशन चल चल। अरे पुलिस। हाँ पुलिस हम तहनी के गिरफ्तार करे बनी। तहनी के गैर कानूनी काम करता सन। एगो नाबालिग लड़की के शादी करता सन ई गैर कानूनी बा। हमरा रहते ये क्षेत्र में गैर कानूनी कोनो काम ना हो सकेला। ए साहब हमरा में कोनो गलती नहीं किया। हाँ ये पैसा लेके हमारे बियाह कराओ तरी। आहा अपने पगलाइल बड़ा आ कोई दिन से हमरा पीछे पड़ल बड़ा। बियाह करा दो बियाह करा दो। ए साहब ई झूठ बोलता हमरा के फसावत ताटे। थाना में चल सन तहनी के पता लग जाई कौना में गलती बा कौना में नहीं खे। ए साहब हमरा में कोनो गलती नहीं किया। चल का हो तू अपना लड़की के इतना कम उम्र में शादी करत रहा। तू अपराध कइले बा चल तू जेल में। बुढ़िया चल। सारे चलते हम फुतल बनी। बाबूजी के कोनो गलती नहीं खे। बुआ बाबूजी के शादी करे खातिर मजबूर करे रहिया यही से बाबूजी शादी करे के तैयार भई रहल बा। हाँ ऐसा है। तो ठीक बा तू कहता तरीका का छोड़ देते नहीं। ए, चल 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 तारा पूरा पढ़े के बाद पढ़ला के बाद तार शादी हो। चलो
भाई देखिए हमनी के वीडियो बनौनी है सन बालिका वधू यानी कि छोट उम्र में लड़किन के शादी कइल करावल पूरा तरफ से गैर कानूनी बा। तो गैर कानूनी काम अगर हमनी के समाज में हो रहल बा तो ऐसा ना होके के चाहिए। अगर कोनो लड़की के 7 साल 8 साल 10 साल 12 साल पर शादी लोग करावत तो ये गैर कानूनी काम बा। एहि पर माने एक्शन भी ले सकल जाला। देखिए हमनी के कितनों भी वीडियो बनावत हैं से चाहे कितना प्रचार प्रसार करते हैं से तभी लोग 18 साल के नीचे उम्र में लड़की के शादी कर देता लोग। तो ऐसा ना करे के चाहे। हमनी के मेन बनावे के मकसद ही रहे यह रहला कि ये वीडियो के जे भी देखता तो सतर्क हो जाई। कहीं से 18 साल से नीचे अगर कोनो लड़की की शादी करता नहीं तो गैर कानूनी काम बा और वो दिन जेल के हवा भी खाए के पड़ी। तो सतर्क हो जाए। जय जवान जय किसान।